कैनी असो छठ में न राजा जियनी तनी को नहीं ठीक कैनी तसुनी साथ में बनी रुबले जिले जी राजा कर जा बोली उखिया ले आवे कभी करा के भेजी राजा कर जा बोली उखिया ले आवे खातिर के करा के भेजी करा के भेजी करा के भेजी म्यूजिक बाय रोहित दीक्षित ले आवे करा के भेजी घरवा में बहनी अम्मा जी पुरानिया यहाँ के भेजब त कही का दुनिया घरवा में बनी अम्मा जी पुरानिया यहाँ के भेजब त कही का दुनिया सरौरा पूजा में देखो नी नहते जीते जी राजा कर जा बोली उखिया ले आवे कभी करा के भेजी राजा कर जा बोली उखिया ले आवे खातिर के करा के भेजी करा के भेजी करा के भेजी म्यूजिक बाय उखिया ले रोहित आवे दीक्षित करा के भेजी सहिया टीके जी बड़ी बहरत खीस यादव राकेश बाटे रउले बीस यादव राकेश बाटे रउले बीस सहिया टीके जी बड़ी बहरत खीस राकेश यादव बाटे रउले बीस हार बहिनी हमको के ओ जी ए जी राजा कर जा बोली उखिया ले आवे खातिर के करा के भेजी राजा कर जा बोली उखिया ले आवे खातिर के करा के भेजी। दिवांगन रिकॉर्डिंग स्टूडियो वाड्रफ नगर चंदोरी पारा नया नगर पंचायत के सामने। मोबाइल नंबर 722591 3108।